देशभक्ति समाज लाए असांजे कण कण में वतन लाए देशभक्ति मिलियो आहे मौक़ो अॼु करण लाइ झंडा सलामी आहियूं असीं महान भारत देश जा वासी पाए करे तिरंगा कपड़ा भारत जी स्वतंत्रता जे ॾींहं ते कयो आहे ध्वजारोहण फहराए करे राष्ट्र ध्वज खे रखे साॼो हथ मस्तक ते ऐं करे गर्दन ऊंची हिक थी सभु देशभक्त करे रहिया आहियूं झंडा सलामी जिंदा आहे अॼु बि वतन लाइ जिंदा आहे अॼु बि वतन लाइ देशभक्तनि में देशभक्ति बीही करे स्थिति में सावधान ॻाए रहिया आहियूं राष्ट्रगान आहे असांजो भारत देश महान रक्षा कई मातृभूमि जी हुआ जेके सिपाही सरहद जा बुलंद आहिनि अॼु बि हौसला बुलंद आहिनि अॼु बि हौसला देश जे वीर जवाननि जा खड़ा पिया थियनि रोंगटा ॻाए करे गीत देशभक्तीअ जा याद पयूं अचनि वीर जवाननि जूं उहे कुर्बानियूं ॾेई श्रद्धांजलि शहीदनि खे भरिजी आयूं आहिनि अॼु अखियूं सलाम आहे उन्हनि खे जिन ॾियारी देश खे आज़ादी कायम रहंदी वतन लाइ देशभक्तनि में देशभक्ति महिरबानी जय हिंद वंदे मातरम आज़ादीअ जो अमृत महोत्सव मल्हायूं मरी पिटिया जेके वतन जे ख़ातिर उन्हनि वीरनि जी गाथा ॻायूं अचो घर घर अलॻि जॻायूं आज़ादीअ जो अमृत महोत्सव मल्हायूं 75 साल पूरा थिया आज़ादीअ खे अचो मिली करे जश्न मल्हायूं हेतिरनि वरनि में छा विञायो छा पातो इतिहास जे पननि ते नज़र घुमायूं अचो घर घर अलॻि जॻायूं आज़ादीअ जो अमृत महोत्सव मल्हायूं महान से वीर धन्य उहे माताऊं जिन्हनि गौरव इतिहास रचा आज़ादीअ खे रत सां निभायो उन्हनि जी शहादत में दिया जलायूं अचो घर घर अलॻि जॻायूं आज़ादीअ जो अमृत महोत्सव मल्हायूं आत्मनिर्भर भारत मोदीअ जो सुपिनो तरक़ीअ जूं नयूं विखूं वधायूं देसी चीज़ुनि खे हिमथाए विश्व गुरुअ जो दर्जो पायूं अचो घर घर अलॻि जॻायूं आज़ादीअ जो अमृत महोत्सव मल्हायूं जिन जी प्रेरणा सां मथे वधियासीं तिन जे संकल्पनि खे अॻियां वधायूं गौतम गांधी भगत जी हिन भूमिअ खे विकास जी राह ते पाण मोखायूं अचो घर घर अलॻि जॻायूं आज़ादीअ जो अमृत महोत्सव मल्हायूं सांझियूं पंहिंजी संस्कृति ऐं राष्ट्रीय एकता खे धीअरूं पढ़ायूं शान तिरंगे जी कॾहिं न घटिजे मातृभूमिअ ख़ातिर कुझु करे ॾेखारियूं अचो घर घर अलॻि जॻायूं आज़ादीअ जो अमृत महोत्सव मल्हायूं हाणे वक़्तु आयो आहे अहिड़ो बलिदाननि जी जन खे ॼाण पहुचायूं हिकु सचो सुठो नागरिक बणिजी मातृभूमिअ जो कर्ज़ चुकायूं अचो घर घर अलॻि जॻायूं आज़ादीअ जो अमृत महोत्सव मल्हायूं।
अचो मिली करे प्रण कयूं इहो, अचो मिली करे प्रण कयूं इहो, सुजाग नागरिक बणिजी ॾेखारियूं, सुजाग नागरिक बणिजी ॾेखारियूं। ईअं न थिए पुठिते रहिजी वञूं, ईअं न थिए पुठिते रहिजी वञूं ऐं पोइ पिया पछतायूं। इन करे अचो घर घर अलॻ जॻायूं, आज़ादीअ जो अमृत महोत्सव मल्हायूं। महिरबानी। सभ खां पहिरीं त मां पंहिंजे वॾनि खे हथ जोड़े प्रणाम कंदमि। तव्हां सभिनी वटि त एॾनि अखरनि जी खाण आहे। मूं वटि त सिर्फ़ु हिकु झोलो आहे जंहिंमां मां पंहिंजे कविता जो गुज़ारो कयो आहे, सूरत कई आहे। कोशिशि कई आहे हिकिड़ी नंढी कविता लिखण जी, उमेद आहे त मूंखे ठाहींदा। मुंहिंजो मुल्क मुंहिंजो देश मुंहिंजी आहे जान, हिन खां सवाइ न काई आहे मुंहिंजी बि पहचान। मां छा चवां वतन लाइ घणनि ई वर्णायो आहे, ॿ अखर मां बि लिखां तव्हां मूंखे ठाहियो आहे। क़िस्म क़िस्म जे गुलनि सां आहे ही रोशन, हले फूले ऐं वधे हमेशा पंहिंजो ई चमन। जुदा जुदा मज़हब आहिनि, जुदा जुदा मज़हब आहिनि, अलहदी आहे हर क़ौम, करे सभु देश जी सेवा, रखनि झंडो ऊंचो हरदम। चवां फ़ख्र सां सिंधी, रहे क़ौम बि रोशन, जिए मुंहिंजी ॿोली ऐं जिए मुंहिंजो वतन। ऐं आख़िर में करियां थी अर्ज़ु मालिक सां त थिए दुनिया में रोशन, नालो असांजे भारत जो रहे प्यार ऐं शांती क़ाइम। मुंहिंजो भारत मां। अमृत महोत्सव फ़ख्र सां मल्हायूं था। उन्हनि सिपाहियुनि खे श्रद्धांजलि ॾियण लाइ ॾिनी जिन कुर्बानी पंहिंजे जान जी, झंडे जी शान ऐं मातृभूमि जी हिफ़ाज़त लाइ। अचो त सलाम करियूं धरती जी उन जॻह खे, अचो त सलाम करियूं धरती जी उन जॻह खे, जिन सरहदुनि ते हुओ वयो खून जवाननि जो। लड़ी करे मिलाए छॾियो धूड़ में दुश्मननि खे ऐं शान सां कयो घाट ऊंचो भारत माता जो। कोन हूंदो आहे अकेलो बलिदान सिपाहियुनि जो, हूंदो आहे साण बलिदान परिवार जो पिणु, हूंदो आहे साण बलिदान परिवार जो पिणु। रहंदो नालो सदाई अमर उन्हनि बहादुरनि जो, आहे बार बार नमस्कार उन्हनि जे परिवार खे पिणु। वञनि था छांइजी ग़म जा बादल, अचनि था वापसि जॾहिं क़ौमी झंडे में, अचनि था वापसि जॾहिं क़ौमी झंडे में। वहनि था लुढ़क अखियुनि मां उन्हनि जी शहादत जी यादि में। कया क़ुर्बान माताउनि पंहिंजा लाल, भारत माता जी हिफ़ाज़त में। आहे मुश्किल कुझु लफ़्ज़नि में बयानु करणु, बहादुरनि जी बहादुरीअ जी साराह करणु। आहिनि महफ़ूज़ जेकॾहिं सरहदूं, आहिनि महफ़ूज़ जेकॾहिं सरहदूं त उहो आहे शहीदनि जी शहादत जो कारण, आहे उहो शहीदनि जी शहादत कारण। जय झूलेलाल, वंदे मातरम, जय मुझे कविता बोलवाना है, मुल्क जो शान है। देश प्रेम जो चरखो चोरे, देश प्रेम जो चरखो चोरे, भाइपीअ जी कुर्ती ओढ़े, मुल्क जो शान वधाइणो आहे, अमन जो ॾीओ जॻाइणो। सिक जा मोती कढी सागर मां, सिक जा मोती कढी सागर मां, अचो कयूं निर्माण देश में। ज़ात पात या बंधन तोड़े, ज़ात पात या बंधन तोड़े, अमृत विरायूं इंसानी देश में। निवड़त सां हथ जोड़े जोड़े, निवड़त सां हथ जोड़े जोड़े, जग में नाव कढाइणो आहे, मुल्क जो शान वधाइणो आहे। भाषा ते तकरार कयूं छो, भाषा ते तकरार कयूं छो, एक खां इनकार कयूं छो। अफ़वाहुनि ते वायूं ॿारे, अफ़वाहुनि ते वायूं ॿारे, मदद जो इज़हार कयूं छो।
वेर विरोध जूं पाणू तोड़े, वेर विरोध जूं पाणू तोड़े, सबके दोस्त बनाइणो आहे, मुल्क जो शान वधाइणो आहे, असांखे मुल्क जो शान वधाइणो आहे। रोशन मंज़िल साम्हूं आहे, रोशन मंज़िल साम्हूं आहे, अचो चमन गुलज़ार बणायूं, रोशन मंज़िल साम्हूं आहे, अचो चमन गुलज़ार बणायूं, धरतीअ जे हर टुकर टुकर खे साओ सोनो सुर्द बणायूं। सोच सॼो तरक़ीअ ॾे मोड़े, सोच सॼो तरक़ीअ ॾे मोड़े, देश खे महान बणाइणो आहे, मुल्क जो शान वधाइणो आहे, देश प्रेम जो चरखो तोड़े, भाइपीअ जी पोती हुए, मुल्क जो शान वधाइणो आहे, असांखे अमन जो ॾीओ लॻाइणो आहे। जय झूलेलाल सभिनी सां। चौथो अॼु पाण आज़ादी जो मल्हायूं पिया, त इन करे ई मां हिकिड़ी कविता पेश कंदमि जेका आज़ादी जे मथां आहे, पर आज़ादी जो हिकिड़ो नयो नज़रियो आहे। मुंहिंजी कविता जो उन्वान आहे आज़ादी। हर तरफ अफरा तफरी हुई, हर तरफ अफरा तफरी हुई, हर तरफ विछियूं हुयूं लाशूं, हर तरफ विछियूं हुयूं लाशूं। कंहिं मारे कुटे त कंहिं अहिंसा सां, कंहिं मारे कुटे त कंहिं अहिंसा सां, आज़ाद त कयूं मूंखे, पर आज़ादी मिलण न बाक़ी हुई। अंग्रेज़नि त पंहिंजी सरकार खे वापसि घुरायो हो, पर मुंहिंजी सरकार ठहण न बाक़ी हुई, मुंहिंजी सरकार ठहण न बाक़ी हुई। पंहिंजी सरकार पाण पसंदि करण जी आज़ादी, पंहिंजी सरकार पाण पसंदि करण जी आज़ादी मिली मूंखे 26 जनवरीअ ते, जंहिंजी शान नज़र अचे थी अॼु बि दिल्लीअ जे राजपथ ते, जंहिंजी शान नज़र अचे थी अॼु बि दिल्लीअ जे राजपथ ते। आयो अॼु जे ॾींहुं भारत जो बंधारण अमल में, आयो अॼु जे ॾींहुं भारत जो बंधारण अमल में, थियुसि मां आज़ाद सही मायने में, थियुसि मां आज़ाद सही मायने में। जेको तिरंगो 15 ऑगस्ट ते ऊंचो थियो हो, अॼु 26 जनवरीअ ते लहरायो वेंदो आहे। जय हिंद। हरिओम। एक मुंहिंजी नंढी रचना पेश आहे। मां न को कवि न को शाइर, मां कोशिशि कयां पियो हाणे साम्हूं पेश आहे। तोखे न हासिल करणु शायदि नियतीअ में लिखियल आहे, तोखे न हासिल करणु शायदि नियतीअ में लिखियल आहे, प्यार सभिनी जो मुकमल थिए इहो ज़रूरी थोड़ी आहे। वॾे अरसे खां पोइ मुंहिंजे दोस्तनि खां अॼु तो वरिती मुंहिंजी सुध आहे, वॾे अरसे खां पोइ मुंहिंजे दोस्तनि खां अॼु तो वरिती मुंहिंजी सुध आहे। न वठी हा जे सुध मुंहिंजी तूं त तोते माया थोड़ी आहे। इहा ई तसली आहे त दिलि तुंहिंजे में अॼु बि घुराए किथे न किथे कुझु त ज़रूरु आहे। जवान थी करे हाणे नंढी कविता आहे मुंहिंजी सिपाही ते आहे। हलिया सिपाही बंदूक ताणे, हलिया सिपाही बंदूक ताणे, हलिया किथे इहो हर को थो जाए, हलिया किथे इहो हर को थो जाए। माउ खे आसरनि में विहारे, माउ खे आसरनि में विहारे, सिक सां सजनीअ ॾे निहारे, सिक सां सजनीअ ॾे निहारे, ॿारनि खे सपननि में सुमारे,
रिश्ता नाता घर विसारे हलिया किथे इहो हर को थो ॼाणे हलिया किथे इहो हर को थो ॼाणे बारूदनि सां पहाड़नि खे ॾारे बारूद सां पहाड़नि खे ॾारे तोपुनि सां बंकर बुहारे तोपुनि सां बंकर बुहारे गोलियुनि सां दुश्मन खे मारे गोलियुनि सां दुश्मन खे मारे संगीननि सां सीना फाड़े हलिया किथे इहो हर को थो ॼाणे हलिया किथे इहो हर को थो ॼाणे लिकल दुश्मननि खे ॿाहिरि कढाए लिकल दुश्मननि खे ॿाहिरि कढाए उघाड़े पेरे तिन खे डुकाए उघाड़े पेरे तिन खे डुकाए किन खे छॾियऊं मारे खपाए किन कायरनि खे वापसि भॼाए किन कायरनि खे वापसि भॼाए हलिया किथे इहो हर को थो ॼाणे लाशुनि सां पहाड़ सिंगारे लाशुनि सां पहाड़ सिंगारे गरम रत सां बर्फ़ खे ॻारे गरम रत सां बर्फ़ खे ॻारे क़ुर्बानीअ जी मशाल ॿारे क़ुर्बानीअ जी मशाल ॿारे मातृभूमीअ सां तन मन वारे मातृभूमीअ सां तन मन वारे हलिया किथे इहो हर को थो ॼाणे तूं बि वॾींदड़ अड़े हिन दुनिया में आहे केरु गॾी ज़मानो आऊं बि वॾींदड़ तूं बि वॾींदड़ हिन दुनिया में आहे केरु कंदीदड़ वादूअ जो वादू हुजे या काटूअ जो काट प्लस एंड माइनस प्लस मल्टीप्लाई माइनस द रिजल्ट विल बी माइनस आइदर माइनस मल्टीप्लाई प्लस द रिजल्ट विल बी माइनस उहा ॻाल्हि आहे आऊं बि वॾींदड़ तूं बि वॾींदड़ हिन दुनिया में आहे केरु गंढीदड़ वादूअ जो वादू हुजे या कातूअ जो काट आहिनि ॿई दुनिया में ज़रीदड़ आऊं बि वॾींदड़ तूं बि वॾींदड़ इन दुनिया में आहे केरु गंढीदड़ तेज जी तेजंसी हुजे दादा देश का तेज जी तेजंसी हुजे या लाल जी लाचारी तेज जी तेजंसी हुजे या लाल जी लाचारी आहिनि दुनिया में ॿई मन मोहींदड़ आहिनि दुनिया में ॿई मन मोहींदड़ आऊं बि वॾींदड़ तूं बि वॾींदड़ इन दुनिया में आहे केरु वॾींदड़ दिलगीर जी दिलदारी हुजे या दुखाइल जी कुर्बदारी दिलगीर जी दिलदारी हुजे या दुखाइल जी कुर्बदारी थी विया इन दुनिया में पाण मुखींदड़ थी विया इन दुनिया में पाण मुखींदड़ साजन जी साझीदारी हुजे साईं ज्ञानचंदानी साहिब जो तख़ल्लुस आहे साजन साजन जी साझीदारी हुजे या प्रभुअ जी बेवफ़ाई प्रभु बि हिकिड़ो सुठो लेखक आहे या प्रभुअ जी बेवफ़ाई आहिनि इन दुनिया में ॿई पाण खे कसोड़ींदड़ आहिनि दुनिया में ॿई पाण खे कसोड़ींदड़ भले चवणी हेॾी वञे पर सिंधियत न छॾींदासीं अहिड़ा बि हो मोहीअ जी मरबा हुजे मोहीअ जी मरबा हुजे या सुजाग जी सुजागी तख़ल्लुस आहिनि शाइरनि जा मूं खयां आहिनि जेके मोहीअ जी मरबा हुजे या सुजाग जी सुजागी आहिनि हिन दुनिया में ॿई लिभाईंदड़ इन जूं जेकर तव्हां कविताऊं पढ़ंदो तव्हांखे ॾाढो मन में आनंद असांजा दादा प्रीतम जी हलीमाई हुजे या सतीश जी नेठाई ॿई हिन दुनिया में हलियल आहिनि प्रीतम जी हलीमाई हुजे या सतीश जी नेठाई रहिया हिन दुनिया में सिंधियत लाइ पाण पतोड़ींदड़ रहिया हिन दुनिया में सिंधियत लाइ पाण पतोड़ींदड़ अरे आऊं बि वॾींदड़ तूं बि वॾींदड़ इन दुनिया में आहे केरु ॻंढींदड़ मोतीअ जी सुठाई हुजे या लक्ष्मी जी दूरंदेशी मोतीअ जी सुठाई हुजे या लक्ष्मी जी दूरंदेशी रहिया हिन दुनिया में प्रेम जो प्रकाश फैलाईंदड़ रहिया हिन दुनिया में प्रेम जो प्रकाश फैलाईंदड़ हाणे सभी शाइरनि खे मूं खयो आहे जीअं असांजा अशणी साहिबु दादा कासिद जो खयो केरु चवंदो आसिद
कासिद मस्त आहिनि मजबूर केश। केरु चवंदो त आसिद कासिद मस्त आहिनि मजबूर केश, इहे त सभु आहिनि दुनिया में सिंधियत जी सुगंध फैलाईंदड़ आहिनि, सभु हिन दुनिया में सिंधियत जी सुगंध फैलाईंदड़। अरे आऊं बि वंडींदड़ तूं बि वंडींदड़, हिन दुनिया में आहे केरु दलील।